हरिः ओं श्री महाकालदेवताभ्यो नमः। अथ श्री महाकालशनि मृत्युंजय स्तोत्रम्। ओं महाकालशनि मृत्युंजयाय नमः। नीलाद्रिशोभाञ्चित दिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुरमहाकालशनिः पुरारिजयत्यशेषासुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं। पार्वत्योवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्यो विनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव तं महाबाहो लोकानां हितकारकं तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जय स्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः आकालमृत्युहरण मम मृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदायै तैर्युक्तं यतस्तवं शुभं प्रतीनाम चतुर्थयन्तं नमोऽन्तं मनुनायुतं। श्रीशङ्कर उवाच नित्ये प्रियतमे गौरी सर्वलोकाहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जय स्तोत्रं प्रवक्ष्यामि तवधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वपद्विनिवारणं शरीरारोग्यकरणं आयुर्वृद्धिकरं नृणां यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुस्व महेश्वरी। ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत् महोग्रं मूर्धिविन्यस्य मुखे वैवस्वतं दशेत् गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं नसेत् हृदि नशेन्महाकालं गुह्योक्रसतनुं नसेत् जानवान्तरोत्तुडं चरं न्यस्य पादायोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधे कृत्वा पश्चात्कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तनौ स्यार्वा पठेन्नरः कल्पादियुगभेदाश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मनो नसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तुते मनमन्त्राणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्याब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरै च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेदृतून् श्रावणं भावयेत् दक्षिणोर्नमः कृष्णनिभाय च महोग्राय नमो भारतं तथा श्रवणयोर्नसेत् नमो वै दुर्निरीक्षाय चास्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षं नृसेदबाहोर्महारौद्रेयते नमः ऊर्ध्ववर्लोकनिवासाय पौषं तु हृदयेन्नसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरेन्नसेत् मन्दकाय नमो मेढ्यं न्यसेर्वत्फाल्गुनं तथा उर्वोन्यसे चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेत् जानवोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावै ज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके नसेदा शीर्षपादान्ते शुक्लपक्षं गृहाय च नयसेन मूलं पादयोश्च गृहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वाङ्गुलौ नसेत् नसेदगुल्फद्वयो विश्वं नमः शुष्कातराय च विष्णोभं भावये जङ्घो भये श्रेष्ठतमायते जानुद्वये धनिष्ठां च निषेत् कृष्णरुचे नमः ऊर्ध्वये वारुणान्सेत् कालभ्रते नमः पूर्वभाद्रं नसेन्मेढं जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च नसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे नसेदस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्त्रजे नित्यं यमं स्तनयुगे नसेत् नेषत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं नेषतद्वामा हस्ते त्रिदण्डोल्लसिताय च दक्षोर्ध्वा भावयेद्रौदं नमो वैवाळधारिणे पुनर्वसो मूर्ध नमो वै चापधारिणे तृष्यं नसेदक्षबाहौ नमस्ते हरमन्नवे सार्पं नसेदवामबाहौ चोग्रचाप
चापायते नमः मघां विभावयेत् कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे निषेधभर्गच्च च नमः क्रूरगृहाय च भावयेत् दक्षिणासाय मर्यमाणस्वयोगिने भावयेद् वामनासायां हस्तरक्षं धारिणे नमः त्वष्टं निषेधच्छकर्णे कृशलान्यप्रियायते स्वातिं निषाद्वामकर्णे नमो ब्रह्मामयायते विशाखां च दक्षिणेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालायते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महानन्दं नमोऽस्तुते नेत्रयोः सन्धावायोस्मद्योगं भीष्मायते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्यात्मने नमः नमः कृष्णयाति गण्डं हनु सन्धौ विभावयेत् नमो निर्मासदेहाय कुकर्माणं शिरोधरे धृतिं दिशे दक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च नसेदुग्रायते नमः तत्कूर्परे नसेद्गण्डे नित्यानन्दायते नमः वृद्धिं तन्मणे बन्धे च कालज्ञाय नमो निषेत् ध्रुवं तदङ्गुले मूलसन्धौ कृष्णायते नमः व्याघातं भावयेद् वामा बाहुपृष्ठे कृशाय च हर्षलं तन्मूलसन्धौ बुधसन्तापिने नमः तत्कूर्परे निषेधवज्रं सानन्दाय नमोऽस्तुते सिद्धिं तन्मणि बन्धे च नषेत्कालाग्नये नमः विधिपातं कराग्रेषु नषेत्कालकृते नमः वरीयासं दक्षपार्श्व सन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद् वामा पार्श्वसन्धौ नमोऽस्तुते निषेधच्छोरु सन्धौ च शिवं वैकालसाक्षिणे तज्जानो भावयेत् सिद्धिं महादेहायते नमः सान्ध्यं नेसेच्च तद्गुल्फ सन्धौ घोरायते नमः नसेत्तदङ्गुलीय सन्धौ शुभं रौद्रायते नमः निषेधवामारु सन्धौ च शुष्ककालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानो नसेत्सद्योगिने नमः इन्द्रं तद्गुल्फ सन्धौ च योगाधीशायते नमः नसेत्तदङ्गुली सन्धौ नमो भव्याय वैधृतिं चर्मणे वपकरणं भावयेद्वज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तुते कौलवं भावयेद्दस्ने नमस्ते सर्वभक्षिणे तत्तिलं भावयेन्मसे आममांस प्रियायते गरं नषेधवपायां च सर्वज्ञासायते नमः नषेधवलिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तुते वीर्ये विभावयेद्वृष्टिं नमो मन्योग्रतेजसे रुद्रमित्र पितृवसो वारुण्येतांश्च पञ्चज मुहूर्ताश्च दक्षपाद नखेषु भावयेन्नमः खगेशाय च कस्थाय खेचराय स्वरूपणे पुरोहूतशतमखे विश्ववेधो बुधोस्तथा मुहूर्ताश्च वामपादन् खेषु भावयेन्नमः सत्तभृताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तुते वह्ने नक्तञ्चरांश्चैव वरुणार्यं योनकान् मुहूर्ताश्च दच्छहस्तन् खेषु भावयेन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दच्छदृष्टये वक्राय चातिकूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखे सन्ध्या वर्णेशाय नमोऽस्तुते गिरीशाहिरवन्ध्यपूषा जपदस्त्रांश्च भावयेत् राशिभोक्ते राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तुते यमाग्निचन्द्रादिते जवेधातृश्च विभावयेत् ऊर्ध्वहस्त दक्षनखे स्वत्या कालायते नमः तूलोश्च स्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवाश्च विष्णुतिग्मदुतिन्नयसेत् ऊर्ध्ववामहस्तनखे स्वन्याग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च नृषेद् भीमदृशे नमः सोमवारं नृषेदास्ये नमो मृतप्रियाय च भामवारं नृषेद स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपणे मेढं नृषेद सौम्यवारं नमो जीवस्वरूपणे वृषडे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपणे भृगुवारं मृदवारे नमः प्रलयकारिणे पादयोः शनिवारं च निर्मासाय नमोऽस्तुते
घटिकान्द्रसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपणे कालरूपिण नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वरदासाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालनुन्नाय ते नमः कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वनान्द्यन्त्याय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादि महाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं गृहजातानां फलानामघकारिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् आकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसार भक्ष्यन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्षं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं गृहाणां गृहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वसगाः सर्वे न कालः कस्यचिद् वसः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेवा जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा गृह्यदेवता चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्तश्चण्डीस उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीसः सुखसंयुक्तो जिह्वया ललिता पुनः शतजस्तामसे शोभिः स्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो मनुरित्येषा शनितुष्टिकरः शिवे आद्यन्तेष्टोत्तरशतं मनो मेनं जपेन्नरः यः पठेच्छृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रो विस्फोटकच्छुकाः दिवा शौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं विजन् पठेत् जन्मर्च्छे च यदा शौरिर्जपेद्देत सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्धर्द सहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासो भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशोऽस्वान्तरदशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे ह्रातवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वस्थमूले तैलकुम्भोग्रदौ गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण वायनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्तेयनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाविधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातः काले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो च जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्यो भयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीवनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदिच्छेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैव भक्तस्य कस्यचित् नीलाद्रिशोभाञ्चित् दिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुरमहाकालशनिः पुरारिजयत्यशेषासुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं पार्वत्योवाच
भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्यु विनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव तं महाबाहो लोकानां हितकारकं तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जय स्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः आकालमृत्युहरण मम मृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदायै तैर्युक्तं यतस्तवं शुभं प्रतिनाम चतुर्थयन्तं नमोऽन्तं मनुनायुतं श्रीशङ्कर उवाच नित्ये प्रियतमे गौरी सर्वलोकाहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जय स्तोत्रं प्रवक्ष्यामि तवधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वपद्विनिवारणं शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणां यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुस्व महेश्वरी ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत् महोग्रं मूर्धिविन्यस्य मुखे वैवस्वतं दशेत् गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं नशेत् हृदि नशेन्महाकालं गुह्यो कृशतनुं नशेत् जानवन्तरोत्तुडं चरं न्यस्य पादायोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधे कृत्वा पश्चात्कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तनौ स्यार्वावठेन्नरः कल्पादियुगभेदाश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मनो नसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मनमन्त्राणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्याब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरै च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेदृतून् श्रावणं भावयेत् दक्षिणोर्नमः कृष्णनिभाय च महुग्राय नमो भारतं तथा श्रवणयोर्नसेत् नमो वै दुर्निरीक्षाय चास्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्ष नृषेदबाहोर्महारौद्रेयते नमः ऊर्ध्ववर्लोकनिवासाय पौषं तु हृदयेन्नसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरेन्नसेत् मन्दकाय नमो मेढ्यं न्यसेर्वत्फाल्गुनं तथा उर्वोन्यसे चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेत् जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावै ज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके नसेदा शीर्षपादान्ते शुक्लपक्षं गृहाय च नयसेन मूलं पादयोश्च गृहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वाङ्गुलौ नशेत् नशेदगुल्फद्वयो विश्वं नमः शुष्कातराय च विष्णोभं भावये जङ्घो भये श्रेष्ठतमायते जानुद्वये धनिष्ठां च निषेत् कृष्णरुचे नमः ऊर्ध्वये वारुणांसेत् कालभ्रते नमः पूर्वभाद्रं नसेन्मेढं जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च नसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे नसेदस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्त्रजे नित्यं यमं स्तनयुगे नसेत् नेषत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं नेषतद्वामा हस्ते त्रिदण्डोल्लसिताय च दक्षोर्ध्वा भावयेद्रौदं नमो वैवाळधारिणे पुनर्वसो मूर्ध नमो वै चापधारिणे तृष्यं नसेदक्षबाहौ नमस्ते हरमन्नवे सार्पं नसेदवामबाहौ चोग्रचापायते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे नसेदभर्गच्च च नमः क्रूरगृहाय च भावयेद्दक्षिणासाय मर्यमाणस्वयोगिने भावयेद्वामनासायां हस्तरक्षं धारिणे नमः त्वष्टं नसेदक्षकर्णे कृशलान्यप्रियायते स्वातिं नेषाद्वामकर्णे नमो ब्रह्मामयायते विशाखां च दक्षिणेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालायते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महानन्दं नमोऽस्तु ते नेत्रयोः सन्धावायोस्मद्योगं भीष्मायते नमः
सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्यात्मने नमः। नमः कृष्णयाति गण्डं हनुसन्धौ विभावेत् नमो निर्मासदेहाय कुकर्माणं शिरोधरे धृतिं दिशे दक्षबाहौ पृष्ठे छाया सुदाय च तन्मूलसन्धौ शूलं च नसेदुग्रायते नमः। तत्कूर्परे नसेद्गण्डे नित्यानन्दायते नमः। वृद्धिं तन्मणे बन्धे च कालज्ञाय नमो नसेत् ध्रुवं तदङ्गुले मूलसन्धौ कृष्णायते नमः। भ्याघातं भावयेद् वामा बाहुपृष्ठे कृशाय च हर्षलं तन्मूलसन्धौ बुधसन्तापिने नमः। तत्कूर्परे नसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तुते सिद्धिं तन्मणे बन्धे च नसेत्कालाग्नये नमः। व्यतिपातं कराग्रेषु नसेत्कालकृते नमः। वरीयासं दक्षपार्श्व सन्धौ कालात्मने नमः। परिघं भावयेद् वामा पार्श्वसन्धौ नमोऽस्तुते नसेदच्चोरु सन्धौ च शिवं वै कालसाक्षिणे तज्जानो भावयेत् सिद्धिं महादेहायते नमः। सान्ध्यं नेसेच्च तद्गुल्फ सन्धौ घोरायते नमः। नसेत्तदङ्गुलीय सन्धौ शुभं रौद्रायते नमः। नसेद्वामारु सन्धौ च शुष्ककालविदे नमः। ब्रह्मयोगं च तज्जानो नसेत्सद्योगिने नमः। इन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशायते नमः। नसेत्तदङ्गुली सन्धौ नमो भव्याय वैधृतिं चर्मणे वपकरणं भावयेद्वज्वने नमः। बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तुते कौलवं भावयेद्दस्ने नमस्ते सर्वभक्षिणे तत्तिलं भावयेन्मसे आममांस प्रियायते गरं नसेदवपायां च सर्वज्ञासायते नमः। नसेदवलिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तुते वीर्ये विभावयेद् वृष्टिं नमो मन्योग्रतेजसे रुद्रमित्र पितृवसो वारण्येतांश्च पञ्च च मुहूर्ताश्च दक्षपाद नखेषु भावयेन्नमः। खगेशाय च कस्थाय खेचराय स्वरूपणे पुरोहूतशतमखे विश्ववेधो बुधुस्तथा मुहूर्ताश्च वामपादं खेषु भावयेन्नमः। सत्तवृताय सत्याय नित्यसत्याय ते नमः। सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तुते वह्नि नक्तं चरांश्चैव वरुणार्यं योनकान् मुहूर्ताश्च दच्छहस्तं खेषु भावयेन्नमः। लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दच्छदृष्टये वक्राय चातिकूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखे सन्ध्या वर्णेशाय नमोऽस्तुते गिरीशाहिरवन्ध्यपूषा जपस्तस्त्रांश्च भावयेत् राशिभोक्ते राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तुते यमाग्निचन्द्रादिते जवेधातृश्च विभावयेत् ऊर्ध्वहस्त दक्षनखे स्वत्या कालायते नमः। तूलोश्च स्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवाश्च विष्णुतिग्मदुतिन्नयसेत् ऊर्ध्ववामहस्तनखे स्वन्याग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च नृसेद् भीमद्रसे नमः। सोमवारं नृसेदास्ये नमो मृतप्रियाय च भामवारं नृसेद स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपणे मेढं नृसेद सौम्यवारं नमो जीवस्वरूपणे वृषडे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपणे भृगुवारं वरद्वारे नमः प्रलयकारिणे पादयोः शनिवारं च निर्मासाय नमोऽस्तुते घटिका नृसेत्केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपणे कालरूपिन् नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वरदासाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुन्नाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनान्द्यन्त्याय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादि महाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं गृहजातानां फलानामघकारिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं
सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् आकालमृत्युहरणम् अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसार भक्ष्यन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्षं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं गृहाणां गृहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वसगाः सर्वे न कालः कस्यचिद् वसः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेवा जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा गृह्यदेवता चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्तश्चण्डीस उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीसः सुखसंयुक्तो जिह्वया ललिता पुनः शतजस्तामसि शोभि स्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो मनुरित्येषा शनितुष्टिकरः शिवे आद्यन्तेष्टोत्तरशतं मनो मेनं जपेन्नरः यः पठेच्छृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रो विस्फोटकच्छुकाः दिवा शौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं विजन् पठेत् जन्मर्च्छे च यदा शौरिर्जपेद्देत सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्धर्द सहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासो भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्नेशे दशोऽस्वान्तरदशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे ह्रातवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वस्थमूले तैलकुम्भोग्रदो गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मायनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्तेयनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाविधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातः काले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो च जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्यो भयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीवनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदिच्छेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैव भक्तस्य कस्यचित् नीलाद्रिशोभाञ्चित् दिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुरमहाकालिशनिः पुरारिजयत्यशेषासुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं पार्वत्योवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव तं महाबाहो लोकानां हितकारकं तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः आकालमृत्युहरण मम मृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदायै तैर्युक्तं यतस्तवं शुभं प्रतीनाम चतुर्थयन्तं नमोऽन्तं मनुनायुतं श्रीशङ्कर उवाच नित्ये प्रियतमे गौरी सर्वलोकाहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वपद्विनिवारणं शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणां यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुस्व महेश्वरी ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत्
महोग्रं मूर्धि विन्यस्य मुखे वैवस्वतं न्यसेत् गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं न्यसेत् हृदि न्यसेन्महाकालं गुह्योक्रसतनुं न्यसेत् जानवान्तरोत्तुडं चरं न्यस्य पादायोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधेयकृत्वा पश्चात्कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तनौ स्यार्वावठेन्नरः कल्पादियुगभेदाश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मनो नसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मनमन्त्राणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्याब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरै च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेदृतून् श्रावणं भावयेत् दक्षिणोर्नमः कृष्णनिभाय च महुग्राय नमो भारतं तथा श्रवणयोर्न्यसेत् नमो वै दुर्निरीक्षाय चास्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षं न्यसेद्बाहोर्महारौद्रेयते नमः ऊर्ध्ववर्लोकनिवासाय पौषं तु हृदयेन्यसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरेन्यसेत् मन्दकाय नमो मेढ्यं न्यसेर्वत्फाल्गुनं तथा उर्वोन्यसेत् चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेत् जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावै ज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके नसेदा शीर्षपादान्ते शुक्लपक्षं गृहाय च नयसेन मूलं पादयोश्च गृहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वाङ्गुलौ नसेत् नसेदगुल्भद्वयो विश्वं नमः शुष्कातराय च विष्णोभं भावये जङ्घो भये श्रेष्ठतमायते जानुद्वये धनिष्ठां च निषेत् कृष्णरुचे नमः ऊर्ध्वये वारुणांसेत् कालभ्रते नमः पूर्वभाद्रं नसेन्मेढं जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च नसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे नसेदस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्त्रजे नित्यं यमं स्तनयुगे नसेत् नेषत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं नेषतद्वामा हस्ते त्रिदण्डोल्लसिताय च दक्षोर्ध्वा भावयेद्रौदं नमो वैवाळधारिणे पुनर्वसो मूर्ध नमो वै चापधारिणे तृष्यं नसेदक्षबाहौ नमस्ते हरमन्नवे सार्पं नसेदवामबाहौ चोग्रचापायते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे नसेदभर्गच्च च नमः क्रूरगृहाय च भावयेद्दक्षिणासाय मर्यमाणस्वयोगिने भावयेद्वामनासायां हस्तरक्षं धारिणे नमः त्वष्टं नसेदच्छकर्णे कृशलान्यप्रियायते स्वातिं नेषाद्वामकर्णे नमो ब्रह्मामयायते विशाखां च दक्षिणेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालायते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महानन्दं नमोऽस्तु ते नेत्रयोः सन्धावायोस्मद्योगं भीष्मायते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्यात्मने नमः नमः कृष्णयातिगण्डं हनु सन्धौ विभावेत् नमो निर्मासदेहाय कुकर्माणं शिरोधरे धृतिं नसेदक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च नसेदुग्रायते नमः तत्कूर्परे नसेद्गण्डे नित्यानन्दायते नमः वृद्धिं तन्मणे बन्धे च कालज्ञाय नमो नसेत् ध्रुवं तदङ्गुले मूल सन्धौ कृष्णायते नमः भ्याघातं भावयेद्वामा बाहुपृष्ठे कृशाय च हर्षलं तन्मूलसन्धौ बुधसन्तापिने नमः तत्कूर्परे नसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तु ते सिद्धिं तन्मणे बन्धे च नसेत्कालाग्नये नमः व्यतिपातं कराग्रेषु नसेत्कालकृते नमः वरीयासं दक्षपार्श्व सन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद्वामा पार्श्वसन्धौ नमोऽस्तु ते नसेदच्छोरु सन्धौ च शिवं वै कालसाङ्क्षिणे तज्जानो भावयेत् सिद्धिं महादेहाय ते नमः
सान्ध्यं नेसेच्च तद्गुल्फ सन्धौ घोराय ते नमः नसेत्तदङ्गुलीय सन्धौ शुभं रौद्राय ते नमः नसेदवामारु सन्धौ चाशुष्ककालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानो नसेत् सद्योगिने नमः इन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशाय ते नमः नसेत्तदङ्गुली सन्धौ नमो भव्याय वैधृतिं चर्मणेवकरणं भावयेद्वज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तु ते कौलवं भावयेद्दस्ने नमस्ते सर्वभक्षिणे तत्तिलं भावयेन्मसे आममांसप्रियाय ते गरं नसेदवपायां च सर्वज्ञासाय ते नमः नसेदवलिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तु ते वीर्ये विभावयेद्वृष्टिं नमो मन्योग्रतेजसे रुद्रमित्र पितृवसो वारण्येतांश्च पञ्च च मुहूर्ताश्च दक्षपाद नखेषु भावयेन्नमः खगेशाय च कस्थाय खेचराय स्वरूपणे पुरोहूतशतमखे विश्ववेदो बुधुस्तथा मुहूर्ताश्च वामपादं खेषु भावयेन्नमः सत्तभृताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तु ते वह्नेनक्तं चरांश्चैव वरुणार्यं योनकान् मुहूर्तांश्च दच्छहस्तं खेषु भावयेन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दच्छदृष्टये वक्राय चातिकूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखे सन्ध्या वर्णेशाय नमोऽस्तु ते गिरीशाहिरवन्ध्यपूषा जपस्दस्त्रांश्च भावयेत् राशिभोक्ते राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तु ते यमाग्निचन्द्रादिते जवेधातृश्च विभावयेत् ऊर्ध्वहस्त दच्छनखे स्वत्या कालाय ते नमः तूलोश्च स्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवाश्च विष्णुतिग्मदुतिन्नयसेत् ऊर्ध्वामहस्तनखे स्वन्याग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च नृसेद् भीमद्रसे नमः सोमवारं नृसेदासे नमो मृतप्रियाय च भामवारं नृसेद स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपणे मेढं नृसेद सौम्यवारं नमो जीवस्वरूपणे वृषडे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपणे भृगुवारं वरद्वारे नमः प्रलयकारिणे पादयोः शनिवारं च निर्मासाय नमोऽस्तु ते घटिका नृसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपणे कालरूपिन् नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वरदासाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालनुन्नाय ते नमः कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वनान्द्यन्त्याय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादि महाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं गृहजातानां फलानामघकारिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् आकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसार भक्ष्यन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्षं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं गृहाणां गृहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वसगाः सर्वे न कालः कस्यचिद् वसः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेवा जगत्सर्वं काल एव विलीयते
कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा गृह्यदेवता चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्तश्चण्डीस उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीसः सुखसंयुक्तो जिह्वया ललिता पुनः शतजस्तामसे शोभिः स्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो मनुरित्येषा शनितुष्टिकरः शिवे आद्यन्तेष्टोत्तरशतं मनो मेनं जपेन्नरः यः पठेच्छृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः त्रस्या मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रो विस्फोटकच्छुकाः दिवा शौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं विजन् पठेत् जन्मर्च्छे च यदा शौरिर्जपेद्देत सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्धर्द सहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासो भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशोऽस्वान्तरदशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे ह्रातवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वस्थमूले तैलकुम्भोग्रदौ गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण वायनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्तेयनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाविधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातः काले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो च जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्यो भयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीवनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदिच्छेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैवा भक्तस्य कस्यचित् नीलाद्रिशोभाञ्चित दिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुरमहाकालशनिः पुरारिजयत्यशेषासुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छते स्म जगद्धितं पार्वत्योवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्यो विनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव तं महाबाहो लोकानां हितकारक तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जय स्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः आकालमृत्युहरण मम मृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदायै तैर्युक्तं यतस्तवं शुभं प्रतीनाम चतुर्थयन्तं नमोऽन्तं मनुनायुतं श्रीशङ्कर उवाच नित्ये प्रियतमे गौरी सर्वलोकाहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जय स्तोत्रं प्रवक्ष्यामि तवधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वपद्विनिवारणं शरीरारोग्यकरणम् आयुर्वृद्धिकरं नृणां यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुस्व महेश्वरी ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत् महोग्रं मूर्धिविन्यस्य मुखे वैवस्वतं दसेत् गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं नसेत् हृदि नसेन्महाकालं गुह्योक्रसतनुं नसेत् जानवन्तरोत्तुडं चरं न्यस्य पादायोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधे कृत्वा पश्चात्कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तनौ स्यार्वा पठेन्नरः कल्पादियुगभेदाश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मनो नसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मनमन्त्राणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्याब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरै च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेदृतून् श्रावणं भावयेत् दक्षिणोर्नमः कृष्णनिभाय च महुग्राय
वीराय नमो भारतं तथा श्रवणयोर्नसेत् नमो वै दुर्निरीक्षाय चास्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षान्द्रसेदबाहोर्माहारौद्रेयते नमः ऊर्ध्ववर्लोकनिवासाय पौषं तु हृदयेन्नसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरेन्नसेत् मन्दकाय नमो मेढ्यं न्यसेर्वत्फाल्गुनं तथा उर्वोन्यसेत् चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेत् जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावै ज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके नसेदा शीर्षपादान्ते शुक्लपक्षं गृहाय च नयसेन मूलं पादयोश्च गृहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वाङ्गुलौ नसेत् नसेदगुल्फद्वयो विश्वं नमः शुष्कातराय च विष्णोभं भावये जङ्घो भये श्रेष्ठतमायते जानुद्वये धनिष्ठां च निषेत् कृष्णरुचे नमः ऊर्ध्वये वारुणांसेत् कालभ्रते नमः पूर्वभाद्रं नसेन्मेढं जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च नसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे नसेदस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्त्रजे नित्यं यमं स्तनयुगे नसेत् नेषत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं नेषतद्वामा हस्ते त्रिगण्डोल्लसिताय च दक्षोर्ध्वा भावयेद्रौदं नमो वैवाळधारिणे पुनर्वसो मूर्ध नमो वै चापधारिणे तृष्यं नसे दक्षबाहौ नमस्ते हरमन्नवे सार्पं नसेदवामबाहौ चोग्रचापायते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे नसेदभर्गच्च च नमः क्रूरगृहाय च भावयेदक्षनासाय मर्यमाणस्वयोगिने भावयेदवामनासायां हस्तरक्षं धारिणे नमः त्वष्टं नसेदक्षकर्णे कृशलान्यप्रियायते स्वातिं नेषाद्वामकर्णे नमो ब्रह्मामयायते विशाखां च दक्षिणेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालायते नमः प्रीतियोगं भ्रवोः सन्धौ महानन्दं नमोऽस्तुते नेत्रयोः सन्धावायोस्मद्योगं भीष्मायते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्यात्मने नमः नमः कृष्णयाति गण्डं हनु सन्धौ विभावयेत् नमो निर्मासदेहाय कुकर्माणं शिरोधरे हृदं दिशे दक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च नसेदुग्रायते नमः तत्कूर्परे नसेद्गण्डे नित्यानन्दायते नमः वृद्धिं तन्मणे बन्धे च कालज्ञाय नमो नसेत् ध्रुवं तदङ्गुले मूल सन्धौ कृष्णायते नमः भ्याघातं भावयेद्वामा बाहुपृष्ठे कृशाय च हर्षलं तन्मूलसन्धौ बुधसन्तापिने नमः तत्कूर्परे नसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तुते सिद्धिं तन्मणि बन्धे च नसेत्कालाग्नये नमः विधिपातं कराग्रेषु नसेत्कालकृते नमः वरीयासं दक्षपार्श्व सन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद्वामा पार्श्वसन्धौ नमोऽस्तुते नसेदच्छोरु सन्धौ च शिवं वै कालसाक्षिणे तज्जानो भावयेत् सिद्धिं महादेहायते नमः सान्ध्यं नेसेच्च तद्गुल्फ सन्धौ घोरायते नमः नसेत्तदङ्गुलीय सन्धौ शुभं रौद्रायते नमः नसेदवामारु सन्धौ च शुष्ककालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानो नसेत् सद्योगिने नमः इन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशायते नमः नसेत्तदङ्गुली सन्धौ नमो भव्याय वैधृतिं चर्मणे वपकरणं भावयेद्वज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तुते कौलवं भावयेद्दस्ने नमस्ते सर्वभक्षिणे
तैत्तिलं भावयन्मसे आममांस प्रियायते गरं नसेदवपायां च सर्वज्ञासायते नमः नसेदवलिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तु ते वीर्ये विभावयेद् वृष्टिं नमो मन्योग्रतेजसे रुद्रमित्र पितृवसो वारुण्येतांश्च पञ्चज मुहूर्ताश्च दक्षपाद नखेषु भावयन्नमः खगेशाय च कस्थाय खेचराय स्वरूपणे पुरोहूतशतमखे विश्ववेदो बुधुस्तथा मुहूर्ताश्च वामपादं खेषु भावयन्नमः सत्तभृताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तु ते वह्नेनक्तं चरांश्चैव वरुणार्यं योनकान् मुहूर्ताश्च दच्छहस्तं खेषु भावयन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दच्छदृष्टये वक्राय चातिकूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखे सन्ध्या वर्णेशाय नमोऽस्तु ते गिरीशाहिरवन्ध्यपूषा जपस्तस्त्रांश्च भावयेत् राशिभोक्ते राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तु ते यमाग्निचन्द्रादिते जवेधातृश्च विभावयेत् ऊर्ध्वहस्त दच्छनखे स्वत्या कालाय ते नमः तूलोश्च स्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवाश्च विष्णुतिग्मदुतिन्नयसेत् ऊर्ध्वामहस्तनखे स्वन्याग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च नृसेद् भीमद्रसे नमः सोमवारं नृसेदास्ये नमो मृतप्रियाय च भामवारं नृसेद स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपणे मेढं नृसेद सौम्यवारं नमो जीवस्वरूपणे वृषडे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपणे भृगुवारं वरदवारे नमः प्रलयकारिणे पादयो शनिवारं च निर्मासाय नमोऽस्तु ते घटिका नृसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपणे कालरूपिण नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वरदासाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालनुन्नाय ते नमः कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वनान्द्यन्त्याय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादि महाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं गृहजातानां फलानामघकारिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् आकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसार भक्ष्यन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्षं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं गृहाणां गृहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वसगाः सर्वे न कालः कस्यचिद् वसः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेवा जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा गृह्यदेवता चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्तश्चण्डीस उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीसः सुखसंयुक्तो जिह्वया ललिता पुनः शतजस्तामशेषोभिः स्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो मनुरित्येषा शनितुष्टिकरः शिवे आद्यन्तेष्टोत्तरशतं मनो मेनं जपेन्नरः यः पठेच्छृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रो विस्फोटकच्छुकाः दिवा शौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं विजन् पठेत् जन्मर्क्षे च यदा शौरिर्जपेद्येत सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्धर्द सहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा
तत्तद्रासो भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशोऽस्वान्तरदशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे ह्रातवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वस्थमूले तैलकुम्भोग्रदौ गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मायनिनां श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्तेयनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाविधम् कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातः काले सुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो च जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्यो भयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीवनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टेकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदिच्छेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैवा भक्तस्य कस्यचित् नीलाद्रिशोभाञ्चित दिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुरमहाकालशनिः पुरारिजयत्यशेषासुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं पार्वत्योवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्यो विनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव तं महाबाहो लोकानां हितकारकं तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः आकालमृत्युहरण मम मृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदायै तैर्युक्तं यतस्तवं शुभं प्रतीनाम चतुर्थयन्तं नमोऽन्तं मनुनायुतं श्रीशङ्कर उवाच नित्ये प्रियतमे गौरी सर्वलोकाहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वपद्विनिवारणं शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणां यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुस्व महेश्वरी ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत् महोग्रं मूर्धिविन्यस्य मुखे वैवस्वतं दसेत् गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं न्यसेत् हृदि नशेन्महाकालं गुह्योक्रसतनुं नशेत् जानवन्तरोत्तुडं चरं न्यस्य पादायोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधे कृत्वा पश्चात्कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तनौ स्यार्वा पठेन्नरः कल्पादियुगभेदाश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मनो नसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मनमन्त्राणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्याब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरै च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेदृतून् श्रावणं भावयेत् दक्षिणोर्नमः कृष्णनिभाय च महुग्राय नमो भारतं तथा श्रवणयोर्नसेत् नमो वै दुर्निरीक्षाय चास्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षं नृसेदबाहोर्महारौद्रेयते नमः ऊर्ध्ववर्लोकनिवासाय पौषं तु हृदयेन्नसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरेन्नसेत् मन्दकाय नमो मेढ्यं न्यसेर्वत्फाल्गुनं तथा उर्वोन्यसे चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेज्जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावै ज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके नसेदा शीर्षपादान्ते शुक्लपक्षं गृहाय च
नयसेन मूलं पादयोश्च गृहाय शनै नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वाङ्गुलौ नशेत् नशेदगुल्फद्वयो विश्वं नमः शुष्कातराय च विष्णोभं भावये जङ्घो भये श्रेष्ठतमायते जानुद्वये धनिष्ठां च निषेत् कृष्णरुचे नमः ऊर्ध्वये वारुणांसेत् कालभ्रते नमः पूर्वभाद्रं नसेन्मेढं जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च नसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे नसेदस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्त्रजे नित्यं यमं स्तनयुगे नसेत् नेषत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं नेषतद्वामा हस्ते त्रिगण्डोल्लसिताय च दक्षोर्ध्वा भावयेद्रौदं नमो वैवाळधारिणे पुनर्वसो मूर्ध नमो वै चापधारिणे तृष्यं नसेदक्षबाहौ नमस्ते हरमन्नवे सार्पं नसेदवामबाहौ चोग्रचापायते नमः मघां विभावयेदकण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे नसेदभर्गच्च च नमः क्रूरगृहाय च भावयेदक्षनासाय मर्यमाणस्वयोगिने भावयेदवामनासायां हस्तरक्षं धारिणे नमः त्वष्टं नसेदच्छकर्णे कृशलान्यप्रियायते स्वातिं नेषाद्वामकर्णे नमो ब्रह्मामयायते विशाखां च दक्षिणेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये विषकुम्भं भावयेच्छीर्षये सन्धौ कालायते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महानन्दं नमोऽस्तुते नेत्रयोः सन्धावायोस्मद्योगं भीष्मायते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्यात्मने नमः नमः कृष्णयाति गण्डं हनुसन्धौ विभावयेत् नमो निर्मासदेहाय कुकर्माणं शिरोधरे धृतिं दिशेदक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च नसेदुग्रायते नमः तत्कूर्परे नसेद्गण्डे नित्यानन्दायते नमः वृद्धिं तन्मणे बन्धे च कालज्ञाय नमो नसेत् ध्रुवं तदङ्गुले मूल सन्धौ कृष्णायते नमः भ्यागातं भावयेद् वामा बाहुपृष्ठे कृशाय च हर्षलं तन्मूलसन्धौ बुधसन्तापिने नमः तत्कूर्परे नसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तुते सिद्धिं तन्मणि बन्धे च नसेत्कालाग्नये नमः विधिपातं कराग्रेषु नसेत्कालकृते नमः वरीयासं दक्षपार्श्व सन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद्वामा पार्श्वसन्धौ नमोऽस्तुते नसेदच्छोरु सन्धौ च शिवं वैकालसाङ्क्षिणे तज्जानो भावयेत् सिद्धिं महादेहायते नमः सान्ध्यं नेसेच्च तद्गुल्फ सन्धौ घोरायते नमः नसेत्तदङ्गुलीय सन्धौ शुभं रौद्रायते नमः नसेदवामारु सन्धौ च शुष्ककालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानो नसेत् सद्योगिने नमः इन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशायते नमः नसेत्तदङ्गुली सन्धौ नमो भव्याय वैधृतिं चर्मणे वपकरणं भावयेद्वज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तुते कौलवं भावयेद्दस्ने नमस्ते सर्वभक्षिणे तत्तिलं भावयेन्मसे आममांस प्रियायते गरं नसेदवपायां च सर्वज्ञासायते नमः नसेदवलिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तुते वीर्ये विभावयेद्वृष्टिं नमो मन्योग्रतेजसे रुद्रमित्र पितृवसो वारुण्येतांश्च पञ्चज मुहूर्ताश्च दक्षपाद नखेषु भावयेन्नमः खगेशाय च कस्थाय खेचराय स्वरूपणे पुरोहूतशतमखे विश्ववेधो बुधुस्तथा मुहूर्ताश्च वामपादन् खेषु भावयेन्नमः सत्तभृताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तुते वह्ने नक्तञ्चरांश्चैव वरुणार्यं योनकान् मुहूर्ताश्च दच्छहस्तन् खेषु भावयेन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दच्छदृष्टये वक्राय चातिकूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखे सन्ध्या वर्णेशाय नमोऽस्तुते गिरीशाहिरवन्ध्यपूषा जपस्तस्त्रांश्च भावयेत्
राशिभोक्ते राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तुते। यमाग्निचन्द्रादिते जवेधातृश्च विभावयेत् ऊर्ध्वहस्तदच्छनखे स्वत्या कालाय ते नमः। तूलोश्च स्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवाश्च विष्णुतिग्मदुतिन्नयसेत् ऊर्ध्वामहस्तनखे स्वन्याग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च। रविवारं ललाटे च नृसेद् भीमद्रसे नमः। सोमवारं नृसेदास्ये नमो मृतप्रियाय च। भामवारं नृसेद स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपणे। मेढं नृसेद सौम्यवारं नमो जीवस्वरूपणे। वृषडे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपणे। भृगुवारं वरदवारे नमः प्रलयकारिणे। पादयोः शनिवारं च निर्मासाय नमोऽस्तुते। घटिका नृसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपणे। कालरूपिण नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वरदासाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालनुन्नाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वनान्द्यन्त्याय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादि महाकल्प कालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। हर्तारं गृहजातानां फलानामघकारिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम्। आकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम्। कालरूपेण संसार भक्ष्यन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम्। दुर्निरीक्षं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम्। गृहाणां गृहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम्। कालस्य वसगाः सर्वे न कालः कस्यचिद् वसः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरम्। कालदेवा जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भो कालात्मा गृह्यदेवता। चण्डीसो रुद्रडाकिन्या क्रान्तश्चण्डीस उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः। चण्डीसः सुखसंयुक्तो जिह्वया ललिता पुनः शतजस्तामसे शोभि स्थिरात्मा विद्युतायुतः। नमोऽन्तो मनुहृत्येषा शनि तुष्टिकरः शिवे आद्यन्तेष्टोत्तरशतं मनो मेनं जपेन्नरः। यः पठेच्छृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये। ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रो विस्फोटकच्छुकाः दिवा शौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं विजन् पठेत्। जन्मर्क्षे च यदा शौरिर्जपेद्देत सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्धर्द सहस्रकं। द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासो भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि। चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशोऽस्वान्तरदशासु च। गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन। आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे ह्रातवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वस्थमूले तैलकुम्भोग्रदो गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण वायनिना। श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्तेयनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाविधम्। कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातः काले सुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे
पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो चाजलाद् वायोर्देशे देशान्तरेऽथवा नाकाले मरणं तेषां नापमृत्यो भयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीवनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टेकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदिच्छेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैवा भक्तस्य कस्यचित् ॐ इति श्री महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम्। ॐ श्री शनिदेवाय नमः। ॐ श्री महाकाल देवताभ्यो नमः।